सारे गांव के मन अलकरहा हे, आने ताने रस्ता बताथे भाई, मार डरही सारा मन। कोन गांव पड़ही आगे? आगे कोन गांव पड़ही? भैया, आ तो एक कन, आ तो। हाँ। का होगे? अरे भैया, मैं पूछत हूँ आगे कोन गांव पड़ही? अरे भैया, मैं बतात हूँ आगे कोन गांव पड़ही। मैं पूछत हूँ आगे कोन गांव पड़ही? बतात हूँ तो का आगे कोन गांव पड़ही? मोला आगे जाना हे, कोन गांव पड़ही? अरे भैया, तोला आगे जाना हे ना, तो आगे कोन गांव पड़ही? साला कहीं खा पी डरे का यार? अरे सारा मारत बस हस, तोला जाना कहाँ तेला बता पहले। अरे भाई, मोला खरझिटी जाना हे। उहाँ एक झन यूट्यूबर रथे, ओमन दुनों भाई ना वीडियो बनाथे, मोला ओकर से मिलना हे यार। अबे बिन बुद्धि के, तोला पहले नहीं बता देस। सुन, मैं ओकर रास्ता बतात हूँ। सुन, आगे जाबे, खैरझिटी गांव पड़ही, खैरझिटी गांव से डेरी डहान अंदर घुसबे, ओकर बड़े जान पीपर के पीपर के ले जाबे, आगे जाबे, ओकर किराना दुकान हे, किराना दुकान ले माई हाथ डहान जाबे, माई हाथ कोती ना तोला एक ठो रंगमंच मिलही, रंगमंच ले सीधा जाबे, गौरव चौक मिलही, गौरव चौक में ना अब्बड़ सियान मन बैठे होही, उला पूछबे, उमन बताही, मैं नहीं जानों भाई। कोई बात नहीं भाई, चला ते चला ते। अरे भाई, साले हो तो जाना, जाने मैं बता रहा हूँ रास्ता ला।